तो नया है। दंतो नयाए बेतरा बेगा हाँ तलवसी। ये दिल पा दोस्त संग तो हमरा हाँ तलवसी। दंतो नयाए बेतरा बेगा हाँ तलवसी। ये दिल पा दोस्त संग तो हमरा हाँ तलवसी। दंतो हमाई गोमना कंदगी अलाकुतग। दर्दीग तो के गोमना निंदगी अलाकुतग। दंतो नया है बेतरा बाजार वशनविद। मर्ची दमानी ब्याह के मना यार वशनविद। दंतो नयाए दिल मनी शुआजी हासुद्दुद। ای غم پا شعر دروشما پیربستا هیچ نبود. دنتو نیای دیدگا میسی تگا میچاچ. دنتو نیای دیدگا میسی تگا میچاچ. درائی شپا گمرسا وتی میں تگا میچاچ. دنتو نیای سگگو ویرانیا विचार. तान्हा निश्ता मर्दुमी हैरानिया बेचार. दंतो नया है दिल गुशे लीलाम बितमनी. दुनिया सुचित नाम कशा नाम बितमनी. दंतो नयाए रोची हजार रंदा हापुबा. मैं आस ग्वारे गम तई बिचकंदा हापुबा. वतीना बुदिया मा जाल का पानी वती कहते जुबाना मनवान. तो दिखा है मर्दुमी छु दर पदर नबी. दंतो नया ही दिले वीरानी पशकपात. जुदकन ब्या के वाहगो अरमान अगवात बार्द. दंतो नयाए बेतरा गुमाजी आसविद. दुनियाए गप्पा दूस्तिये किस्सा हलासविद. दंतो नयाए जिंदगी दर्दो गमा गुजिद. रास्ते के बे तो साहते मरछाम मना नवी. दंतो नयाए मर्दुमे लंको के सावकन. तई त्रानगानी बेगहा चरसो शराब कन. दांतो नयाए गम मनी बाजारा निश्तगा. चम्मा मरंजी तई दीदारा निश्तगा. दांतो नयाए खंदगो शाहदी हबर नबी. दांतो नयाए साहती जिंदग जफर नबी. जफर अकबर. हिस्ट्री मेकर बलूची. तारा सक दोस्त दा